दू रोटी खाना है हमला, जनता के पैसा ला जनता ल ही देना है यार, कुछ अच्छा करके जाना है। अगोरा है तो बहुत जल्द हमर किशन भाई और मंजिमा के जोड़ी, ये आप जे जे भाई मन काम करना चाहू उस पिक्चर में, ठीक है, अगर समझ में आई। संगवारी हो, चरचरात घाम में मैं एक बार फिर से पहुंच चुके हंव बिलासपुर के इन्फ्लुएंसर मीटअप होत हे। जी हाँ संगवारी हो, तो फाइनली I बारिश, चश्मा उश्मा लगा के आवा हूँ। आगे हम मोर दोस्त करा। हाँ, संगवारी हो, पूरा इन्फ्लुएंसर मन के आज दिन है भैया, दिन बादर आए तो एकदम चश्मा के मत तो दिखबे करही। ऐसे बात नहीं है भाई। हाँ। चल, चल, बना, बना। हाँ। हाँ। तो चला संगवारी, देख सकत हो मोर पीछे में ये माहौल है, हमन उद्योग भवन पहुंचे हन। वो अंदर में मिलही सब बड़े बड़े क्रिएटर। तो चला हमन मिलाबो आप मन ला, का माहौल है वो दिखाबो आप मन ला। तो हमर साथ में वीडियो में बने रहो, स्टे ट्यून्ड। हमर अंशु भैया, धन्यवाद। कैसे भैया? हमारे पास भी है, ऐसे ही आए भैया। महेंद्र महेश्वर जी के लिए एक बार जोरदार ताली बजाएंगे। बेटी निकला फिल्म का निर्माता हमारे बीच में उपस्थित है और आप सबके साथ पूरा कलाकार मन उपस्थित है। तो एक भी राजा असुर। इंतजार करे हूँ। तब मोला आधा रात का काबर फोन लगा? यार, मैं तुमसे बहुत प्यार करे हूँ। I love you. आओ, मैं डौकी लइका वाला आदमी हूँ। हाँ, क्या बात है। एक बार जोरदार ताली। और खाटू जी, आप बढ़िया बढ़िया फोटो ले ले भैया। आँखी दिखा दे, दिखा ना, बढ़िया। जय जोहार बिलासपुर। इधर से भी दिखा दिया। बोल छत्तीसगढ़ माता की। और धन्यवाद, आप सब अपन कीमती समय निकाल के आए हो। वैसे मैं खाना नहीं यार, मोर समय मायने नहीं रखे, मोर समय मोर जनता मन के लिए रहिथे। और मोला बहुत खुशी होत कि आप सबके आशीर्वाद, आप सबके मया पात हव। और काबर के सबसे पहले आपके आवाज सुने बर सब जने यहाँ। और बोलते तो हम काजी, मोर आवाज नहीं सुना का? नहीं, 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 वो तो बोला तो, वो तो काय बारे? अच्छा, गाना है क्या? ये फरमाइश करिस, और यही वो गीत है जो किशन सेन ला, किशन सेन से सुपरस्टार बनाइस, जो कि मोर अमर दास बाबा जी चंद्रपुरी धाम में रहिथे, ओकरे आशीर्वाद मोला होइस, और आप सबके बीच में आज किशन सेन बन के जूता मोजा कोट पहिन के आपके सामने हूँ, यही गीत के बदौलत। चल। जिनकी स्वागत करने के लिए हमारे बीच आएंगे आज के मीटअप का ऑर्गेनाइजर कर रहे हैं आशु डाहिरे, आकर के स्वागत करेंगे आशु डाहिरे, आज के मीटअप का ऑर्गेनाइज करेंगे। जोरदार ताली बजाएंगे, महेंद्र महेश्वर सर का स्वागत कर रहे हैं। अरे पूरे ऐसे आदमी हैं। जो किशन सेन, मंजिमा सांडिल जैसे चमकाथे अपन पर्दा के पीछे में रहिके। ओकर काम हे वो दुनिया के लिए जीथे, हम जैसे छोटे मोटे कलाकार ला बड़े बनाथे, वो अपन खुद अपन चेहरा नहीं दिखावत, लेकिन हमन ला प्रेजेंट करथे, अरविंद कुर्रे जी के काम हे। हाँ, नहीं, ओकरे सेती महू लगे हमरो थोड़ा सा देख ली। बिल्कुल, बिल्कुल। सतनाम सब भाई मन ला। जय सतनाम। जय छत्तीसगढ़ माता। रायपुर से कौन कौन भाई मन आए हैं? रायपुर से बहुत झन आए, बहुत झन आए। बहुत झन आए हैं। और पूरा का आ रहा है, पूरा यूट्यूबर और ब्लॉगर हम सब झन। अच्छा, पहली बार वासु भाई मैं है ना, ये मीटअप में आया हूँ। और मीटअप के मतलब का होथे, जैसे एंटरटेनमेंट होथे, मस्ती मस्ती जाना था मैं। लेकिन आज सब समाज के भाई मन आए हैं मुलाकात करे बर, इतना सुंदर आयोजन करके बहुत बहुत धन्यवाद तोला देना चाहता हूँ मैं। अच्छा भाई, मुझे एक चीज बताओ, एक डोरी लेके आजा फिल्म कौन कौन देखे हो? देखे सब झन? ये हमर मन के टीम के पहला प्रयास रहिस। और जितना सबसे ज्यादा आप मन ला बताना चाहता हूँ, ये बिलासपुर के टाकीज में सबसे ज्यादा आप मन ला मेहनत मिलिस, यानी कि पब्लिसिटी जो व्यू आथे ना, सबसे ज्यादा दर्शक पूरा बिलासपुर के मन देखे। तो बहुत बहुत धन्यवाद अर्पित करना चाहता हूँ। ये भाई चार बार देखे के बता दो। बहुत बहुत धन्यवाद अर्पित करना चाहता हूँ बिलासपुर के जितना यूट्यूबर भाई हरो, जे मन हा पिक्चर के संग हमन ला बहुत सपोर्ट करे हो। और पार्ट 2 कौन कौन देखना चाहत हो, मोला बताओ भाई। अगर है तो बहुत जल्द हमर किशन भाई और मंजिमा के जोड़ी ये आप मन ला देखे मिलही। और इस साल 2025 में हमन पिक्चर एक प्लानिंग करत हन, जेमा आप सबके सहयोग के हमन ला जरूरत पड़ी भाई हो। ठीक है, पिछले बार भी आप मन बहुत मदद करे हो हमन ला, बहुत सपोर्ट करे, सब नया नया रहे। महू नया पहली बार डायरेक्शन करे हो, ओकर ज्यादा नॉलेज नहीं मोला, ठीक है। नया नया आर्टिस्ट जे एल्बम में काम करे हैं, पिक्चर बहुत बड़ा चीज होथे, है ना। पहली बार हमन याद कर हमर महेंद्र महेश्वर भैया, सब हन और आप मन के सपोर्ट पुलिस आवत तब हमन आगे बढ़ पाए। पहला पिक्चर है सुपर हिट, होए कि नहीं होए, नहीं बोल पाए, लेकिन चलिस सब दर्शक मन के दिल तक पहुंचिस पिक्चर, हाँ, हमन के प्रयास है, जेमे अच्छा अच्छा गाना सजीस हवय, सिंगर है किशन भाई भी गाना की सब है। तो भाई हो, एक बहुत बड़े चीज आप मन ला बताना चाहत रहेंव, ये सब झन पिक्चर बनाथे, छत्तीसगढ़ी पिक्चर बनाथे, तो बस पिक्चर बना के रिलीज कर दे और पैसा कमा, यही उद्देश्य रहिथे, यही रहिथे उद्देश्य, पिक्चर चलाए और दो पैसा आवे, ही कमाए के उद्देश्य रहिथे। लेकिन हमर पिक्चर के उद्देश्य एक सपना ले रहे हैं सब भाई हो। तो हमर महेंद्र महेश्वर भैया बुलाना चाहता हूँ, ये एक सामाजिक कार्यकर्ता है, गोंदवारा के रहने वाला हरे, रायपुर गोंदवारा के रहने वाला हरे भैया, हाँ, एक सामाजिक वर्कर, एक कार्यकर्ता हरे। भैया के सपना रहिसे, भाई हो ध्यान से सुनो, भैया के सपना लेके मोर पास आ रहिसे कि अरविंद भाई, पिक्चर अगर बनाना है, एक पिक्चर बनिस, तो पूरा पिक्चर के कमाई से मैं हॉस्पिटल खोले के सपना रखे हँव अरविंद भाई, ये सोच के आए थे भैया हम। तो आप मन के जो सहयोग होइसे, पहला पार्ट के पिक्चर के कमाई से मांढर में जमीन लेवा गे, अगले महीना एकर भूमि पूजन होने वाला है संगवारी, जोरदार ताली बजाओ। मंच के माध्यम से जितना मोर ब्लॉगर भाई बहन मन आए, तो मैं बोलना चाहता हूँ कि जब भी समझ में आही कि हॉस्पिटल के भूमि पूजन होने वाला है, सबो झन ला झारा झारा निमंत्रण देता भाई, सब झन ला पहुंचना है रायपुर में। सब झन के खाना पीना सब के व्यवस्था रही और रायपुर आओ, सब झन के स्वागत भी होगा। भाई हो, रायपुर में स्टूडियो है, रायपुर में राजश्री करके स्टूडियो है, एक बार आप मुलाकात करहू। हम नया नया कलाकार की जरूरत पड़थे, नया नया हीरो की जरूरत पड़थे, नया नया हीरोइन की जरूरत पड़थे। हम मन ला, मैं स्टूडियो वाला हरँव, राजश्री स्टूडियो चलाथँव। तो जे जे भाई मन ह एल्बम करना चाहत होही, बहिनी मन ह वीडियो करना चाहत होही, आप मन बिल्कुल पहुंचो राजश्री स्टूडियो। और आके बोलहू कि भैया, हम वो दिन भाई के बोल रहे थे, हाँ, तो हमर नया नया कलाकार के जरूरत पड़थे भाई हो, और बिल्कुल आहू, हमन सपोर्ट करो तो आगे बढ़ाबो। और दूसरा बात, बहुत जल्द हमन तैयारी करने वाला हन डोरी लेके आजा पार्ट 2 के, ठीक है। तो जे जे भाई, कभी पिक्चर बोल दो, चार साल नहीं बना, बहुत जल्द जरूरत पड़थे। जे जे भाई मन काम करना चाहू पिक्चर में, ठीक है, अगर समझ में आही कि दिन ओपनिंग होने वाला है, पिक्चर के शुरुआत होने वाला है, वो दिन बिल्कुल संपर्क करू भाई हो, हमरे अपन भाई मन ला रखना है पिक्चर में। जे जे भाई अच्छा काम कर सकत हो, सब लोग पिक्चर में स्वागत करो, ठीक है। और बहुत बहुत धन्यवाद अर्पित करता हूँ बहनी के गाने में भी और रोशनी भास्कर, मतलब हमने की जो एक अकेला डांस करना, एक एक आदमी से 10 चीज, 10 हिम्मत। तो बहिनी के हिम्मत हे, जोरदार ताली बहिनी के लिए, ठीक है? तो जय सतनाम है महेश भाई की ओर से। जय सतनाम। आप महेश भाई का बहुत बहुत धन्यवाद, जो हमला ये बीच में बुलाई तो है। और मीटर का होथे मैं तो जानत ही नहीं हूँ, काबर पहली बार मैं फिल्म बनाए हूँ, वो भी ऐसे फिल्म बनाए हूँ, का बोले जाए फिल्म के बारे में। और वो डायरेक्टर तो बता चुके हमें सब चीज ला आप मन ला। और हमन बहुत जल्दी हमार हॉस्पिटल के भूमि पूजन करबो और आप सब ला बिल्कुल आना हवय। और ये एक महेंद्र महेश्वर के हॉस्पिटल नो है, पूरा सर्व समाज के हॉस्पिटल है, कोई जाति ना कोई भेदभाव वाला नहीं। और बाबा जी जो बोले हैं, मानव मानव एक समान, ओकरे रास्ता में चलने वाला आदमी हूँ। 24 घंटा दीप जलथे, मैं कभी झूठ नहीं बोला। पहला फिल्म है जो आप मन के आशीर्वाद प्यार से इतना अच्छा चली, थिएटर नहीं मिलिस हे, फिर भी 13 थिएटर में 50 लाख के कलेक्शन करिस हमार पिक्चर हा। गरीब मन के लिए हॉस्पिटल बनही करके चलने नहीं दी थिएटर वाला मन। जो सत्य है वो बोलूं, भले जो आगे पिक्चर बनाहूं, थिएटर मिला या मत मिला, लेकिन हॉस्पिटल बनही गरीब मन के लिए। ये मैं बीड़ा लेके चलत हंव। नेता मन भी वादा पूरा नहीं कर सका। वो पिक्चर 3 महीना चले होय रिहिस हवय, मैं जमीन खरीद के दिखाए हंव, 3 महीना करे। अब ये 4-5 महीना भी बीते हुए हवय, ओकर भूमि पूजन भी होही, तो आप सब ला भी आना है। वो आप मन के आशीर्वाद और प्यार के बिना अधूरा है भाई हो। आजकल देखत हो ना, प्राइवेट हॉस्पिटल दुनियादारी चलत हवय, 2000 के लिए बॉडी नहीं देवय। हम बिजनेसमैन आदमी हैं, छोटे मोटे बिजनेस करता है, तो हम ये सोचे दू रोटी खाना है हमला, जनता के पैसा ला जनता ला ही देना है यार, कुछ अच्छा करके जाना है। कतनो कमा ले अरबों खरबों, कुछ काम नहीं आवे भाई हो, यही छोड़ के जाना है। कर्म ही करो, अच्छा कर्म करो बस। आप मन ला यही बोलना चाहत हूँ। और खुशहाली जीवन जीना है तो शराब के त्याग करो, मांस मंदरस के त्याग करो। 200 रुपए भी कमा के आहू तुमन हा, तुम्हार घर हा हंसी खुशी से चले, ये मोर वादा है। पूरा छत्तीसगढ़ में जितना यूट्यूबर भाई है, आधा से आधा मैं इलाज करहूँ, ये मोर वादा है। तुमन ला वादा करके जात हूँ और मैं सच्चे सतनामी हूँ, जो रास्ता में चलता हूँ, कभी झूठ नहीं बोला मैं। जो नेता मन नहीं कर सके, वो 3 महीना में जमीन ले हंव करोड़ों रुपया। थोड़ा बहुत के भी जमीन नहीं है, छोटे मोटे नहीं बनावा। और आप मन ला भी एक ठो बोलूं, 100-50 रुपया बिल्कुल यार सहयोग कर दो भाई हो। बस ये मैं आप मन ला प्रणाम करता धन्यवाद। अब ज्यादा टाइम नहीं लो मैं, मैं चाहता हूँ कि फिर से मोला मीटअप में वही तो और सबसे पहले भाई बोला तू, ठीक है? तो बात करो, फिर से बाहर भाई से कुछ कर देता। बन के नैना रे बैरा, अउ बकरा बन के नैना रे बैरा। वासुदेव भाई ला बहुत बहुत धन्यवाद। रोशनी डाउन हमारा।